त एक ठन मुर्रा हमन तोला पूरा घर ला दे देबो। चुपचाप प्रसाद खा अउ निकल पी के। तो संगवारी हो, मन बेईमानी करथे अउ काली जवान नहीं, यही संगवारी हो, जय जोहार। त आज हरे अक्ति पुतरी, अउ हमर घर में हमर डौका लइका मन सब्बो झन अक्ति पुतरी खेलत हेवे। त आप मन ल मैं दिखात हूँ कि ओमन कैसे अक्ति पुतरी खेलत हे। बाजा बाजत हे, सुनाते छोरी आप मन ल, त मैं दिखावत हूँ आप मन ल। त संगवारी हो, देखो ए दे बजनिया हा बाजा बजात हे। त काय बाजा बजात हस? दफड़ा बाजा। दिखा तोर दफड़ा बाजा ला। वहा दे, छोटा भीम वाला दफड़ा बाजा बजावत हे। त लाडो, ते काय करत हस? अक्ति पुतरी खेलत मोर बेटी हा। ए दे, अउ ए दे, ए हरे मोर सउत, ए हा मोर सउत हरे, एला कालीचे ए हा बिहा के लइस हेवे, अउ बैठा ले दोनों झन सुवासी सुवासा बने हे। पैसा कमाए बर बाजा बजाए तो लागही ना। वहा दे। त ते हा कैसे? कुछु तो बोल, कौन गाँव ला हस? त तोर दांत कहाँ हे या? ज्यादा लागत रही त मार के तोड़ दे। देखो संगवारी हो, कालीचे बिचारी बिहा के आइस हे, अउ ओकर दांत ला तोड़ दिस। दिखा ना नी, ओ दे, दांत ला तोड़ दिस। त एकर मन के अक्ति पुतरी हा ए दइसे हवे संगवारी हो, ए दे सब मस्त सजाए हे। यहाँ सब्बो हे, हाथी, भालू, शेर, यहाँ दे। अब ये का हरे नोनी, ये हा? है? का हरे? अउ कोन ला देबे? रुक ना एक कनी, ओकर ह बजात हे, हमन ला गोठियान तो दे। बताना चाहिए का? नोनी, का करत हस? हाँ। हाँ, समझ गया। ओ समझ गया, मैं नहीं समझो बेटी, बता ना हो। गाना गाते गा, मैं बाजा बजात हूँ ना बेटी। हाँ, त चल बता, का देबे मैं टिकावन टिकहूँ ता? प्रसाद। का प्रसाद देबे? मुर्रा। मुर्रा के प्रसाद बनाए संगवारी हो ए दे, अउ प्रसाद दिही ए ह मोला। का करबे बिचारी लइका। त संगवारी हो, मैं मुर्रा बस के प्रसाद ला थोड़ी ना खाहूँ, ओतका कन पैसा टिकहूँ त, एक ठन बर्तन टिक डरे हो त आपे मन कमेंट करके बताहू, मुर्रा ल कोनो देथे? ए दे दुहूँ कहाथे ए दे। वाह, त एक ठन मुर्रा हमन तोला पूरा घर ला दे देबो। चुपचाप प्रसाद खा अउ निकल पी के। त संगवारी हो, मन बेईमानी करथे अउ काली जवान नहीं, इही शादी करके लइस हे, दिही ला ए दे। अउ ना, आज ना मोला एको कन भाव नहीं देथे, अउ खाना मिही बना के खवाहूँ दोनों झन ला, अउ इतना गारी दे दोनों के दोनों ना, त पूछ मत। अउ देखत मोर मुंह ले दे। नोनी नहीं देखत। त संगवारी हो, मैं टिकावन टिकहूँ, तेला आप मन ला दिखाहूँ। अउ कोन जनी आज सुवासा बने हे, अउ ए हा, मैं सुवासा बने हो, बजनिया बने हो, अउ? अउ काय बने तिही जानबे। त मोला अकेला छोड़ दिस संगवारी हो, आप मन बताओ, मैं अकेला टिकावन टिके ल जाहूँ, ये बहुत गंदा है। छोटा भीम ला भेजो। कोन कोन ला भेजूं कहाथे? अउ ए दे हरे मोर सउत ए दे। मस्त हम महारानी असन कुर्सी में बैठ के झूलत। देख सकत हो ए दे कैसे झूलत तेन ला। दांत ला गिजिर गिजिर दिखा के। चुचरा तो उंगली ला। ताली बजावे लानो ना तो ताली बजा तू। त संगवारी हो, मैं हा आप मन ला दिखाहूँ कि मैं टिकावन कैसे टिकत हूँ अकेला तेला। मोर जोड़ी जोड़ी साथ ला ऐसे छोड़ दिस हे बे। अब आप मन देखू, मैं अकेला रो रो टिकहूँ, मोर बेटी के विदाई करहूँ। संगवारी हो, ए दे हमन ह टिकावन टिके बर आ गे हवन, अउ टिकत हन, हाथ ह तको नी जात हे। ए दे गारी झन दुहू हे, हिल जावत हो तुमन ह। अउ ओमन ला सब ऊपर छिड़क देथन, ऐसे ऐसे, ऐसे ऐसे छिड़क देथन। सब्बो झन ला छू छू के निकलन, अउ तहूँ ल नी छुअन। इही मोर सौतन हरे, इही मोर सौतन हरे, अउ कालिच्चे बिहाव कर, मैं का करों? टिकावन टिकाव निकल चुपचाप। देखा तो संगवारी हो, अइसने दिखत हे। ले बेटी, तहूँ टिक ले। तो संगवारी हो, मोर बेटी कैसे दिखत, कमेंट जरूर करहू। वाह, पैसा चाहत हूँ। ए दादा, पैसा ला हमन टिकावन टिके बर लाहन यार। फटा नोट ला टिक टिक नहीं धरन। टिकावन टिक देथन दई, अउ एकर सुवासी सुवासा सबो झन के ले मैं देवत हूँ, तुमन हमर धर लू, ए दे चिल्हर चिल्हर देवत हूँ। अउ दुल्ही दुल्हा बर अब्बड़ अकन दे डरे हवो। त जतना दिखत नहीं, सब्बो ल टिके हव, ओदे मन ला बस छोड़ के, दुल्ही दुल्हा ल छोड़ के, ए सब्बो ल टिके हव। ए मन ह झूठ बोल देथे, बारात में आहे कहिके। बारात में आहे, वो बड़े आंधी है। सब्बो झन ह, यहाँ देखत कैसे हो गई दादा? वो मार खा है ना, तेकर सेती बारात में। दारू पिए रहिस हे, हाँ। अउ नाचत रहिस हे, त ठोक दे हे ला, अच्छा ठेस दे दइसे। ना, ना, नहीं, ये दे, मोर बेटी झांक के देखत। हाँ। हाँ। अउ एक कुर्सी तको टिकावन में देवत हन, त आप मन का का टिकावन में टिके हो बताहू। अउ ये मोर सौतन हरे, तेकर सेती ना मोर पति देव ह ना आज मोर साथ नहीं दिस, त मोर बेटी मोर साथ दिसे। हाँ, टिक डरेस ना, चल निकल। हट। पैसा मन ला धरबो, कौआ खाबो। ते काला देखथन, पैसा चुरावा है साले, चल भाग होती बा, होती मुँह कर जाते हैं। टिका नहीं देखते। पूरे 10 रुपए के टड़ाड़े नोट, 10 रुपए टड़ाड़े नोट। 10 रुपया टिकत हे अउ टड़ाड़े नोट। बाजा वाला मन अउ कतका टिकही? बाजा वाला वो टिक दे तो तेला कर। ते बाजा वाला हरस, धन ए देकर डौका हरस, तेला बता। ओरिजिनल। ओरिजिनल हे। मैं 5 रुपया, एक, दो, तीन, चार। का ओरिजिनल हे? काला धरे रहेस? हैं? ते टिके रहे, ते नोट ला देखत रहे, असलियत नकली टिके। वाह, नकली थोड़ी ना टिक दूँ रे दादा। अरे हाँ। वहाँ कैसे धरा? नहीं रखत नहीं है, रखत। चाउ टिकथे सब में। हाँ, ओती पहली टिकथे जा। सबो झन ओकर मुँह ल ओ डहार कर दे हे। पैसा चोरावत के बिचारा ला। ठुसू। अउ कुर्सी मन में तको, अउ सुवासिन के में तको टिकथे। पांडा के नाक में टिक दिसे। हो गे, अउ के रुपया टिके भाई के? 10 रुपया दे। देखा तो कोनो नहीं आवत भाई, इज्जत नहीं भागत। तोला कोन इज्जत दिही? अबे दऊ आहे एक झन, हाँ, टिकावन टिके बर, ते के रुपया टिकबे? किसे किसे करथे वहाँ से? दुल्हिन डौकी ना है। ए ह नहीं गा, वहाँ दे, अरे। ए सिखाओ संगवारी हो, ये कुछ नहीं जाने। वाह। अबे देख, भाई बैठे था। दरवाहा वाला मत बुलाया कर तो, बिहाव में। दरवाहा उरवाहा कार पूछथो या? पूरा धनिया का देथे। वाह, त इही मन तो अब्बड़ अकन पइसा ल टिकथे, दरवाहा। वो धर ली हो, बने देखत रहो। दरवाहा मन ला नहीं, एको कन कुछु पता नहीं रहे, कतका रुपया टिकत हन कहिके। हाँ, लइका ये कर। नकली टिक दी। वो कैसे? ठीक हो? वहाँ दे, चड्डम पइसा धर के आथे दरवाहा मन। ये ले भैया। के रुपया टिकत हे? ओती टिकथे बा। अरे, वहाँ दे, ती टिकत। हाँ, चौराहा पर हरे साल। चलिए दे भाई, 10 के 20। तो देखो संगवारी हो, दारू पी का है, 10 के 20 का हाथ, मतलब है होश में हबे अभी, अभी बेहोश नहीं है। का कर? ओ, ते वो कर टिकावा के साले खा दिए पहली। ठीक में पहली। अबे टिका। ठीक धरी सा। ठीक धरी। एकर ऊपर डाले। हाँ, डाले। एकर ऊपर। देख, देख। सारे खाए पहली दिन। दारू पिए तो चखना नहीं रहिस का बे? पाँव पर चला। पाँव पर कहा थे? चल, हमें बाद में त संगवारी हो, मैं जैसे कि बता रहे हो ना, मोर सौत हरे कि के, त अब अपन भाई अउ अपन छोटे वाली भौजी के बारे में सब कहि दी। तो का का? ए तोर सौता, ए चुप ना, एकदम मैं का करूँ, खाली खरार खरार बजात रही हो। देखो पेन में अउ कामा बजावत, एक ठन डंडल तको नहीं लाहे। अब पेन ला अउ सीस ला धर के बजात, पैसा के लालच में आए, अरे, आदे वाला धर नहीं जानो ना गो, एला दे, ये हरे साइन करे के, अउ साइन करूँ चेक में अउ दूँ। अच्छा। सीस हरे, एमा करूँ त बाद में मेट सकता हूँ। देखत हो संगवारी हो। अबे, बाजा नहीं बजी घर में, कैसे सुन्ना सुन्ना शादी होई बे? अरे, तो उसे सुनने का तो चेक के क्या काम आ गया? चुपचाप रहा। हाँ बेटा, उसने गाना गाते हैं। चला ना, चल। अब बाजा फूटही त ओकरो पैसा ल दू भाई। हमन काबर देबो? ते हा नंगत ले बजावत हस त। बने बजवावत हो तब कैसे बजाही? बने नहीं बजवाबो त कैसे करबो? पैसा फोकट में थोड़ी ना देबो। मैं बजाहूँ, अगर पैसा नहीं देन त अगर फूटही त। त फूटही तभो नहीं देन, अउ बजाही तकरो नहीं देन, आधा बीच में फूट जाही त काला देबो? हाँ, बता। पैसा दी तेमा नहीं बजावत, पैसा दू कर तेमा बजाते हो, नहीं आ देती। दे ना पैसा। तो संगवारी हो, हमर छोटे से कॉमेडी वाला व्लॉग हा कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताहू। काला देखा जी। बे, काला काला जात हे रे। ये दे। सारा बेटा हो रे। तो हिल चोरावत हे बे। ये ना, अभी बैठा ना, बेचारा का। हाँ, अब करेस ना काम। ये दे। तो संगवारी मन ला चल, विदा मांग। विदा मांग। फिर जब लगे थे। नहीं जाना, पैसा के बात नहीं हो, दे दे वो बस के तब दी। तो भाई के तब दे दे, 1 रुपया। 1 रुपया बाजा। चल विदा मांग। विदा मांग। तो संगवारी हो, जय जोहार। हैं? अच्छा, विदा मांगना है क्या? हाँ। तो संगवारी हो, हमर मन के अक्ति पुत्री के कार्यक्रम ह पूरा सिरा गे, बाजा घलो बाज गे। चुपचाप दांत ल निपोरत बैठ गे। ओ नोनी कोन गाना हरे? गा डरिस। ओ कोन हरे? ते बता रे, चार गांव नहीं बताए ना यहाँ। चुपचाप रखे। अरे विदा मांगन दे ना चुपचाप। ले मांग। फिर वो बजा कर लूं फिर। चल मांग, मांग। संगवारी हो, हमर मन के नानचुन ब्लॉग कैसे लागिस तेला कमेंट करहू अउ जरूर बताहू कि हमर पुत्री पुत्रा कैसन मस्त दिखत हवे अउ हमर नोनी पुत्री कैसे मस्त दिखत हवे तेन ला। हाँ, देखावत हो अबे ला। आ बेटा। ए दे, ए दे संगवारी हो, ए दे, मोर ए पुत्री कैसे दिखत तेला जरूर कमेंट करहू। तब तक के लिए फिर अगले अउ ब्लॉग आही हमर मन के, तब तक के लिए जय जोहार, अगले अक्ति जय छत्तीसगढ़। एक साल ले रुक।